सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रुआ लोग जाना तानी पिछला दिने खेसारी लाल यादव सुपरस्टार खेसारी लाल यादव बयान दिले रहलन लाइव आके, जौन की हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रुआ लोग के बीच देखौले रहनी सन। रुआ लोग अगर अभी तक ले नहीं देखले तो जाके रुआ चैनल सब्सक्राइब करी छपरा जिला भोजपुरी आ देख सकतनी। रुआ लोग के बता दी कि खेसारी लाल यादव बयान दिले बड़न कि दिलवाला फिल्म के चक्कर में दू गो मुकदमा उनका सिर पर आ गई बा। जी हाँ, कहलन कि जनता के अदालत में हमार फैसला हुई कि जनता हमरा के का चाहता। जी हाँ, लोग को बता दी खेसारी लाल यादव दुख व्यक्त कैले बड़न कि उनका पर दिलवाला फिल्म के चक्कर में बहुत बड़ा बवाल भइल बटे। खेसारी लाल यादव कहते हुए भावुक हो गलन कि हमरा ई आशा ना रहे कि हमरा साथे ऐसन होई, फिर भी ऐसन लोग करे के प्रयास कैले बा, ई बहुत गलत भइल बा। काहे कि बिहार के आन बान शान खेसारी लाल यादव आजकल भोजपुरी इंडस्ट्रीज में इनकर जलवा चारों तरफ जबरदस्त तरीका से चल रहल बा। चारों तरफ इनकर फिल्म के, इनकर गाना के बोलबाला हर इंडस्ट्रीज में चारों तरफ बढ़ गई बटे। तो रुआ लोग समझ सकतनी कि इनका जैसा सुपर स्टार पर कोनो प्रकार के मुकदमा, कोनो प्रकार के केस थोड़ा सा शोभा न देवेला। खेसारी लाल यादव लगभग आधा घंटा लाइव रह के सारा चीज कहले बड़न पब्लिक के सामने। बहुत लोग बहुत प्रकार के कमेंट कैलस, बहुत लोग बहुत प्रकार के जवाब दिलस। रउआ सभे भी देखली, अगर नहीं देखले तो हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से कल के डेट में हमनी के एकरा के देखौले बनी सन ई चीज के, जौन चीज खेसारी लाल बयान अपन दिले बड़न। रउआ लोग देख सकतनी खेसारी लाल यादव बहुत दुखी होते हुए ई बात कहले बड़न कि हमरा पर मुकदमा करावल गइल बटे, जौन की बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बटे। जी हाँ, खेसारी लाल यादव के बहुत बयान रुआ लोग सुन सकतनी। उ चैनल पर जाके हमनी के सब्सक्राइब कर ली। अगर अभी तक ले नहीं कले तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।